केदारनाथ रे एक घरोई कंपानीर हेलिकप्टर को यांत्रिक त्रुटि हेतु हेलीपैड ठारू मात्र किछि मीटर दूर रे जरूरीकालीन अवतरण करबाकू पड़िथिला। सबुठारु बड़ कथा हेउछि एई घटनारे काहार किछि क्षति होई नाही। एई हेलिकप्टर रे थिबा समस्त लोक सुरक्षित अछंती। हेलिकप्टर रे 6 जण भक्तंक समेत जणे पायलट थिले। क्रिस्टाल एविएशन कंपानीर एही हेलिकप्टरटी गुप्तकाशी एवं सोनप्रयाग मध्यरे सेरसी हेलीपैड रु उड़ाण करा जायथिला एवं पायलट को बुद्धि हेतु वैषयिक त्रुटि सत्वे भी एक बड़ दुर्घटना को एड़े दिया जायथिला। शुक्रवार सकाळ 7टारे एई घटना घटिछि। ए संपर्क में सूचना दे जणे अधिकारी कहिछन जे हेलिकप्टर रे थिबा समस्त लोक सुरक्षित अछंती एवं भक्तमानकु भगवान केदारनाथଙ୍କ दर्शन करा जायछि। रुद्रप्रयाग जिला प्रशासन देइथिबा सूचना अनुसार शुक्रवार दिन सकाळ 7टारे क्रिस्टाल एविएशन कंपानीर हेलिकप्टर गुप्तकाशी एवं सोनप्रयाग मध्यरे थिबा सेरसी हेलीपैड रु उड़ाण भरिथिला। प्रशासन पक्षरु कहा जायथिला जे एई समय वैषयिक त्रुटि विषय सूचना पाइबा मात्रे पायलट केदारनाथ हेलीपैड रु किछि दूर रे हेलिकप्टरटी को अवतरण कराई दैथिले। ब्यूरो रिपोर्ट गीतांजलि न्यूज।